झीसं लुमंका च्वना, झीत न्ह्याबलें हःपाः बियादीम्ह, झीत न्ह्याबलें नेतृत्व यानादीम्ह, न्ह्याबलें लुमना च्वनीम्ह हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधर भाजुयात थौं लुमंका च्वना। संयोगवश दच्छि दत वय्कः मदु, म्हिगः तिनि वय्कःया दकि लाः। थौं वय्कःया परिवारजनपिनि बर्खी वसः फुके याःगुपति चाहिँ थौंया दिं। अन ज्या क्वचाय्काः पीत, अले वय्कःया काय् म्ह्याय्पिं झी दथुइ झायादिल। वय्कःपिन्त नं आपालं आपालं दुनुगलंनिसें हनाबना चाहिँ तयाच्वनागु जुल। थौंया थ्व ज्याझ्वःया दकलय् मध्ये लुमंके बहःगु, दकलय् महत्त्वपूर्ण खँ। जिं पद्म दाइया म्ह्याय्मचा सुनिमां थ्व खँ न्ह्यथनी ला धकाः च्वनागु, वं नं न्ह्यथनी ल्वःमंकल। अले जिमिसं नं मस्यू, छाय्धाःसा सुमित्राया पाखें पद्म दाइनं चाहिँ म्हितादीगु, खास यानाः द्वन्द्व व्यवस्थापन व शान्ति प्रक्रिया पद्म दाइनं म्हितादीगुपति गु भूमिका खः, व लिपा वइपिं पुस्ताया लागि व अभिलेखीकरण जुइमाः, व लिपा वइपिं पुस्तायापिनिगु लागि ज्ञान व प्रेरणाया विषय जुइमाः धकाः सुमित्रां न्यूयोर्कय् च्वंबलय् पद्म दाइयात धयादीगु। सुमित्रां हे कन्भिन्स यानाः थ्व सफू सुरेश किरणयापाखें चाहिँ सम्पादित यायेगु वा संग्रहित यायेगु चाहिँ ज्या यानादीगु खः। अले न्हूदँ थ्व पद्मरत्न हनेगु चाहिँ गु ग्वसाः खलः खः। लक्ष्मीदासजुया नेतृत्वय् छिकपिन्सं लुमं दच्छि न्ह्यः थ्व हे हलय् पर्यटन बोर्डय् लच्छि यंक झीसं ज्याझ्वः याना, भदौ लच्छि, भदौ 31 गते दकलय् लिपागु ज्याझ्वः थन हे झीसं यानागु खः। अले व ग्वसाः खलःया झीगु तातुना चाहिँ छु धकाः धाःसा, व हे इलय् छगू थीथी मनुखं चाहिँ पद्म दाइयात लुमंका च्वयातःगुपति झी पद्मरत्न धाःगुपति सफू छगू व हे इलय् पिकायेगु। अले पद्म दाइनं जीवन काक्षी यानादीगुपति गुलि नं ज्याखँ खः, उइत आकलन यानाः सुरेशं च्वयातःगुपति थ्व सफू नं पद्म दाइ दनिबलय् पद्म दाइया न्ह्यःने थ्व सफू चाहिँ पित ब्वयेगु धकाः धयागुपति जिमिगु चाहिँ ग्वसाः खः। न्हाचः सुरेशं नं कने धुंकल, थीथी कारणं यानाः थ्व सफू चाहिँ पद्म दाइ दनिबलय् पद्म दाइनं स्वये खंक थ्व चाहिँ पित बी मफुत। तर जिमिसं मस्यूगु चाहिँ छु धकाः धाःसा, पद्म दाइ मन्त, पद्म दाइया चाहिँ मदु दच्छि दुबलय् नेपाल संवत्‌या आन्दोलनय् पद्म दाइया भूमिकाया विषयलय् छगू ज्याझ्वः यायेगु। अले व हे ज्याझ्वःया झ्वलय् थानाच्वंगुपति, द्यनाच्वंगुपति थ्व सफू नं चाहिँ पित बीगु धइगुपति चाहिँ ग्वसाः खलःया चाहिँ बिचाः खः। तर जिमिसं मस्यू, सुनिमा म्ह्याय्मजु, मय्जु म्हिगः तिनि जितः चाहिँ छगू मोबाइलय् एसएमएस चाहिँ यानाः, मला दाइ, थ्व सफू ला जिमि बाः दनिबलय् जिमि मांया ल्हातं विमोचन याकेगु धइगुपति जिमि बाःया तःधंगु इच्छा। जिपिं सुनां हे मस्यू थ्व खँ। थ्व पद्म दाइया चाहिँ इच्छा जुयाच्वन खनी। थ्व सफू पीत, नीलशोभाया पीतया ल्हातं विमोचन याकेगु धइगु गु चाहिँ दुनेंनिसें इच्छा खः। थौं पद्म दाइ मदुसां सुनिमाया कारणं यानाः पीतया ल्हातं चाहिँ थ्व सफू चाहिँ थौं विमोचन याके खन। पद्म दाइया इच्छा पूवन। थ्व हे जिं स्वयेबलय् थौंया चाहिँ दकलय् मध्ये झीत लय्ताःगुपति खँ खः। उकिं चाहिँ सुनिमायात यक्व यक्व सुभाय्, मेपिन्त नं सुभाय्। आः सफू छिकपिनि ल्हातय् थ्यनी, छिकपिन्सं थ्व ब्वनादी, जिं चाहिँ अप्वः खँ ल्हायेमाः थें मच्वं। अथे खःसा निता प्यता खँ छिकपिन्त जिगु चाहिँ इनाप, नुगलय् तयादिसँ, लुमंका बियादिसँ। थ्व सफुती थुइत आकार बीगुलिइ मूलतः सुभाय् सुरेश किरण मानन्धरजुं तःजिगु मेहनत, तःजिगु कुतः यानादिल। झन्डै दच्छि तक हे वय्कलं थःगु चाहिँ मतलब चाहिँ ई बियादिल। तःम्ह मनू दकलय् मध्ये अप्वः वय्कलं पद्म दाइ नाप हे चाहिँ खँल्हाबल्हा ब्याकादीगु खः। टेपय् चाहिँ मतलब चाहिँ रेकर्डिङ यानाः उइत हानं यानाः, उइत हानं लिपिबद्ध यानाः च्वयादीगु उलि अःपुगुपति ज्या मखु। अले पद्म दाइलिसे नाप नापं ज्या याःपिं नेवाः, गैर नेवाः, विदेशीत आदिपिन्त म्हतिं म्हतिं नापलानाः पद्म दाइ नाप चाहिँ सम्बन्धित महत्त्वपूर्ण सूचना संकलन ज्या याःगु ज्या नं सुरेश किरणजुं यानादिल। अय्जूगुलिं थ्व सफू धकाः धायेबलय् थ्व सफुती च्वयातःगुपति चाहिँ गुलि नं खँ दु, गुलि नं सूचना थुके संग्रहित जुयाच्वंगु खः। अंग्रेजी भाषां धायेगु खः धकाः धाल धाःसा थ्व चाहिँ मतलब चाहिँ फर्स्ट ह्यान्ड इन्फर्मेसनत खः। अंग्रेजी भाषां न्हाय् हर्सेस माउथ, गुम्ह सम्बन्धित मू मनू खः, व हे मनुखं चाहिँ कनातःगु धयातःगुपति चाहिँ थ्व प्रमाणित यथार्थ खँ चाहिँ थ्व गुगुं चाहिँ कल्पना यानाः, अनुमान यानाः, न्यनायागु भरय् च्वयातःगुपति मखुसें हर्सेस माउथं हे कनातःगुपति खँयात आकलन यानातःगुलिं थ्व सफूया दकलय् मध्ये महत्त्वपूर्ण पक्ष थ्व खः धकाः झीसं लुमंकेमाः। आः मेगुपति खँ चाहिँ थ्व महत्त्वपूर्ण चाहिँ खँ चाहिँ छु धकाः धाःसा थन चर्चा यक्व हे शान्ति प्रक्रिया विषयलय् यक्व हे चर्चा जुल। पद्मरत्न तुलाधरयात चाहिँ झीसं लुमंकेबलय् नेवाःतय् दथुइ, नेपाःमिया दथुइ, उलि जक मखु, अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् नं पद्मरत्न तुलाधरयात लुमंकेबलय् दकलय् मध्ये न्ह्यःने वइगु खँ चाहिँ छु धकाः धाःसा पद्मरत्न तुलाधरया नेतृत्वय् दमननाथ ढुङ्गानां जानाः गुकथं गुगु चाहिँ मतलब छगू भाइलेन्ट चाहिँ मतलब कन्फ्लिक्ट, गुगु हिंसात्मक चाहिँ द्वन्द्व नेपालय् 10 दँ तक जुल, उइत चाहिँ शान्तिपूर्ण रूपं पिसफुल्ली गय् यानाः थुइत चाहिँ म्यानेज यात। थ्व शान्ति प्रक्रिया गय् यानाः न्ह्याकल धकाः धइगुपति नेपाःमितय्गु लागि जक मखु, नेवाःतय्गु जक लागि जक नं मखु। थन चाहिँ मतलब चाहिँ युएनया चाहिँ प्रतिनिधि जुयाः वइच्वंम्ह इयान मार्टिन धाःम्हपति मनू छिकपिन्सं नं यक्व हे नां न्यंगु जुइ, दु जुइ। इयान मार्टिनं जिमित नापलाइबलय् अथे नर्वेजियन एम्बेसी चाहिँ बरोबर कन्फ्लिक्ट सम्बन्धय् सुमित राईत नं सःतू, पद्म दाइत नं सःतू, जितः नं सःतू, डिनरय् सःती, लय्‌लय् धइथें सःताच्वनी। अबलय् नर्वेजियनतय्सं अन एक्सपर्ट वइबलय् अमिसं नं धाइ कि नेपाःया कन्फ्लिक्ट म्यानेजमेन्ट छाय्‌धाःसा नर्वेजियनत श्रीलंकाया तामिलतय्गु चाहिँ विद्रोह खः, व विद्रोहलय् कन्फ्लिक्ट म्यानेजमेन्ट याःबलय् श्रीलंकन चाहिँ मामिला नर्वेजियन गभर्नमेन्ट डाइरेक्ट इन्भल्भ। तर अथे इन्भल्भ जूसां नं व करोडौं चाहिँ मतलब चाहिँ डलर चाहिँ दां फुकल, कयौं मनू चाहिँ उखे इन्भल्भ जुल, सरकारय् इन्भल्भ जुल। व तामिलतय् नापया चाहिँ द्वन्द्व, सिंहालीतय् नापया द्वन्द्व नर्वेजियनतय्सं सफल याये मफु, व असफल जुल। तर नेपाःया चाहिँ मतलब चाहिँ द्वन्द्व व्यवस्थापनय् गुगुं हे अन्तर्राष्ट्रिय विशेषज्ञत, गुगुं नं अन्तर्राष्ट्रिय एजेन्सीत प्रत्यक्ष रूपं सम्बन्ध मजू, सम्बन्ध जू, थुके चाहिँ संलग्न जूपिं पद्मरत्न तुलाधर थेंयापिं, दमननाथ ढुङ्गाना थेंयापिं। तर थ्व शान्तिपूर्ण चाहिँ द्वन्द्व प्रक्रिया चाहिँ समाधान जुल। अले नर्वेजियन एम्बेसेडर इयान मार्टिन थेंयापिन्सं चाहिँ जिपिं नापलाइबलय् धाइ, नेपाःया शान्ति प्रक्रिया ज्वःमदु, अझ थ्व चाहिँ मतलब आइडल चाहिँ मोडल नं थ्व नेपाःया पिस प्रोसेस। अथे जूगुलिं चाहिँ थ्व नेपाःया पिस प्रोसेस सम्बन्धी अन्तर्राष्ट्रिय जगतं सय्‌केमाः, अन्तर्राष्ट्रिय जगतं थुइकेमाः, स्यनाकायेमाः। अज्याःगु पिस प्रोसेसया सम्बन्धय् पद्म दाइ जिपिं दुबलय् वय्‌कःयाके न्यनाः उइत चाहिँ अभिलेखीकरण याये धकाः धयागु। जिं स्वयेबलय् पद्मरत्नयात जक अमर यायेगु पति मखु कि, नेपालीतय्‌सं नेपाःया शान्ति प्रक्रिया गुगु चाहिँ मतलब चाहिँ छगू पिसफुल्ली चाहिँ मतलब चाहिँ थुइत चाहिँ सल्भ यात, व अन्तर्राष्ट्रिय जगतय् नं नेपाःया प्रतिष्ठायात थकायेगु पति ज्या खः। उ ज्या थ्व सफुतिं याःगु दु। अय्‌जूगुलिं नं थ्व सफूया महत्व। आः मेगु थुके थ्यनाच्वंगु पति लुमंकेमाःगु पति छु धकाः धाःसा पद्म दाइया साहित्य ख्यःया पति भूमिका, पद्म दाइनं भाषा आन्दोलनय् म्हितूगु पति चाहिँ भूमिका, पद्म दाइनं चाहिँ नेपाःया नागरिक आन्दोलनय् म्हितूगु पति भूमिका, पद्म दाइनं चाहिँ आदिवासी आन्दोलनय् म्हितूगु पति भूमिका, पद्म दाइनं संसदय् दुहां वनाः म्हितूगु पति राजनीतिक चाहिँ मतलब चाहिँ गेय रूपय् चाहिँ भूमिका, नेपालय् आन्दोलनया लागि चाहिँ वामपन्थीत व प्रजातन्त्रवादीतय्‌त चाहिँ छथाय् हयेगु लागि छम्ह संयोजनकारी रूपय् पद्मरत्न तुलाधरं म्हितादीगु पति भूमिका। अले थ्व भूमिका मेगु छगू नं चाहिँ महत्त्वपूर्ण भूमिका छु धाःसा नेपाःया साहित्यिक आन्दोलनय् प्रगतिवादी चाहिँ मतलब गु साहित्यिक आन्दोलन श्री श्यामप्रसाद शर्मापिसं चाहिँ सुरुवात याःगु खः। छिकपिन्सं नं मस्यू जुइ। सुरेशं चाहिँ जिं लिपा सुरेशयात धयागु खः। जिं स्वयेबलय् सुरेशं थ्व सफुती व अंश दुथ्याकू दयेमाः जिं स्वयागु मदुनि। व महत्त्वपूर्ण छु धकाः धाःसा थौं नेपालय् प्रगतिशील लेखक संघ धकाः गुगु दु, वामपन्थी लेखकतय्‌गु पति चाहिँ आधिकारिक संगठन। व संगठन न्ह्याकेगु, व संगठन संस्थापन यायेगु ज्या छिकपिन्सं सी मखु, पद्मरत्न तुलाधर, दुर्गालाल श्रेष्ठ, अले मल्ल के सुन्दर स्वम्ह जानाः मञ्जुल, रामेश, अरी, अले रामकृष्ण दुवालपिं वय्कःपिन्त चाहिँ नापं तयाः दुर्गालाल दाइ तयाः नेपाःया प्रगतिशील संगठन चाहिँ स्वनेगुपति छगू चाहिँ प्रारम्भिक ज्या पद्म दाइ संलग्नता जूगु खः। नेपाःया प्रगतिशील साहित्यिक आन्दोलनय् छगू त्वःफिके मदुगुपति चाहिँ खँ, उकी नं पद्मरत्न तुलाधरया भूमिका दु। थ्व खँ नं थ्व सफुतिइ चाहिँ दुथ्याः। अले मेगुपति खँ चाहिँ पद्मरत्न तुलाधर केवल नेपालय्, नेपाःया चाहिँ आदिवासी, दलित, महिला, मुस्लिम वा भाषिक आन्दोलनय्, साहित्यिक आन्दोलनय्, नेवाः आन्दोलनय्, नेपाल संवत्‌या आन्दोलनय् जक मखु। छिकपिन्सं स्यू जुइ, पद्म दाइ छगू इलय् फिलिपिन्सय् जुयाच्वंगुपति वामपन्थी आन्दोलन व समर्थन यायेगु लागि वय्कः मनिलाय् झायादी। गबलें चाहिँ मतलब चाहिँ हुंकन चाहिँ पेरुइ जुयाच्वंगुपति चाहिँ वामपन्थी आन्दोलन, व आन्दोलनया नेतृत्व याःम्ह गोन्जालोयात चाहिँ मतलब चाहिँ पेरुया शासकतय्सं ज्वनी। अले वइत त्वःते माः धकाः बाबुराम भट्टराई व चाहिँ पद्मरत्न तुलाधर नेपालंनिसें पेरुइ वनाः अन सरकारयात वामपन्थी जनताया चाहिँ नेतायात त्वःते माः धकाः पेरुइ थ्यंक वनाः ल्याटिन अमेरिका पेरुइ थ्यंक हाः वनीम्हपति पद्मरत्न तुलाधर। अस्ट्रेलियाया चाहिँ मतलब चाहिँ अधीनय् च्वंच्वंपति Papua New Guinea, Papua New Guinea चाहिँ अनया चाहिँ आदिवासीतय्सं आन्दोलन यात। अले पापुआ न्यू गिनी थ्यंक वनाः चाहिँ अनया आदिवासीतय् आन्दोलनय् समर्थन याः वनीम्हपति नेपाःया सुं नं व्यक्ति दुसा व पद्मरत्न तुलाधर। धायेबलय् पद्मरत्न तुलाधरया चाहिँ संलग्नता, वया सक्रियता केवल नेपाःया आन्दोलनय् जक मखु, अन्तर्राष्ट्रिय उत्पीडनया मुक्तिया लागि जुयाच्वंपति गुलि नं चाहिँ जनस्तरीय चाहिँ आन्दोलन खः। चाहे पेरु जुइमा, चाहे पापुआ न्यू गिनी जुइमा, चाहे फिलिपिन्स जुइमा, अन तक नं पद्मरत्न थ्यन। व खँ नं थुकिया चाहिँ आकलन यानातःगु दु। थ्व छिकपिन्सं ब्वनादिसँ, स्वयादिसँ। जिं छगू हे शब्दय् धायेमास्ति वल। थ्व सफुती तःता खँ दु, तःगु विषय दु, तःम्ह मनू नाप न्यनातःगुपति थ्व विचारत थुकिया दुथ्याः। यदि झीसं मानय् यायेगु खःसा, झीसं चाहिँ सहमति क्यनेगु खः धकाः धाःसा पद्मरत्न तुलाधर जिं स्वयेबलय् पित वा पद्म दाइया काय् म्ह्याय्‌पिन्सं सुनिमा थन दं वयाः मिखा जाय्‌क ख्वबि तयाः जिमि बाः धकाः धयादिल। थ्व छगू पारिवारिक नाताया खँ खः। तर पद्मरत्न तुलाधरया समग्र जीवनी वय्‌कलं यानादीगु योगदानयात लुमंकेगु खः धकाः धाःसा जिगु मिखाय्, जिगु आस्थाय्, जिगु विचारं पद्मरत्न तुलाधर धइम्ह व्यक्ति मखु। पद्मरत्न तुलाधर धइम्ह उत्पीडनय् लानाच्वंपिं, दुःखय् लानाच्वंपिं, शोषणय् लानाच्वंपिं, यातनाय् लानाच्वंपिं सम्पूर्ण नागरिकतय् प्रतिनिधित्व याइपति विचार खः। पद्मरत्न व्यक्ति मखु। अय्‌जूगुलिं भौतिक रूपं झी दथुइ पद्मरत्नया सशरीर उपस्थिति मन्त, तर गबलय् तक थ्व समाजय्, थ्व देशय्, थ्व संसारय् उत्पीडन दइच्वनी, उत्पीडनया आन्दोलन दइच्वनी, जबलय् तक चाहिँ मतलब चाहिँ उत्पीडित मनूत मुक्त जुइ मखुनि, अबलय् तक पद्मरत्न दइच्वनी, अबलय् तक पद्मरत्नया विचार अमर। अय्‌जूगुलिं थ्व सफू पद्मरत्न धइम्ह व्यक्ति मखु, विचार खः धइगु छगू चाहिँ विश्वासया आधारय् धायेगु खः धकाः धाःसा झीसं धायेमाः, झीसं नाला कायेमाः, झीसं थुइकेमाः। थौं पिहां वःगु पद्मरत्नया चाहिँ मतलब चाहिँ सफू नेवाःतय् आन्दोलन, नेपालीतय् आन्दोलन, मुक्ति आन्दोलनया छगू गीता खः। हरेकया छ्यं फुसय् तयेमाःगुपति, झी अलमल जुइबलय्, झी लँ त्वःफीबलय्, झीत भ्रम जुइबलय् पद्मरत्न छु धयावन, पद्मरत्नं क्यनागु लँपु छु खः धकाः झीगु छ्यं फुसय् तयेगुपति आन्दोलनया गीता थ्व सफू खः। सुभाय्।